जे ई कहत रहे कि बे भरत शर्मा के सुनेला, गोपाल राय के सुनला, विष्णु ओझा के सुनला, मदन राय के सुनेला, तो हम गाय के व्यूज दिखा के प्रमाणित कर देनी कि ना के सुनेला बा। केहू के पैसा लगा के व्यूज मिलियन में जात रही, हमारे डालते मिलियन में लोग सुनेलन। आज कि जहिया से राम भैया अरे जंगलवा के गईले, अरे रोई रोई कहे भरत भारी दुख भइले, जहिया से राम भैया। श्रोता के देखी कितना बहकाव जाला कि आप हमार भगवान हैं, रौरे जानता हैं, रौरे कुल हैं, मैंने अब उठाई निखन रखत कि हम मैंने रौवे का हैं, आप परोस दिया था का मित छूट गईले, अरे बिगड़ल आदतिया, मोबाइल भइल बाए दादा जिंदगी के संगतिया। आज फिर भोजपुरी मुद्दा पे बातचीत हुई आप सबके बीच में, और हमरा साथ जे मौजूद बा उ परिचय के मुहताज नहीं खे। भोजपुरी जो आगर बा, भोजपुरी के कलाकार जो आगर बढ़े आज उसन के कलाकार के भी आयल बनी जे माटी के खाटी मिजाजी गीत गा के आज फेसबुक पर धुआं कैले बा। सबसे पहले न्यूज में स्वागत बा भैया, का कहल चाहब? सबसे पहले तो सताक्षी न्यूज के हम धन्यवाद देते हैं कि हमरा को लायक समझने के आज हमारा भी आयल बनी, और विजेंद्र तिवारी बाबा भी बैठल बनी। पहिलका हमार वीडियो इजले गर्दा कैले रहे, पहिलका वीडियो इजले गर्दा कैले रहे, और स्टूडियो के पहचान बा कि स्टूडियो में जो कदम रखी आज ना तो काल देर होई बाकी अंधेर ना होई, स्टार आज ना तो काल बने के बा। सबसे पहले न्यूज में स्वागत बा विजेंद्र बाबा। हाँ, जे भी भाई के न्यूज के माध्यम से हमारा के देखत ओकर के नतमस्तक प्रणाम बा, दोनों हाथ जोड़ के। आज छोट बा ओकर के हमारा तरफ से दोनों हाथ से आशीर्वाद बटे। भोजपुरी जोन बात तो जो आगर बा, और वही भोजपुरी के कलाकार भी हम मौजूद बानी, और फेसबुक पर तो पहले ही बता चुकल बानी कि धुआं भइल बा। फेसबुक पर खोली चाहे इंस्टाग्राम खोली चाहे यूट्यूब खोली, रोहित प्रधान के सिवा फिर भोजपुरी के मिजाजी गीत गाए वाला दोसर कलाकार ना लोग हैं। सब हम जानल चाहब और हमारे दर्शक भी जानल चाहिए कि ई कहाँ से सोच आयल ऐसा भोजपुरी में एगो अलग चीज़ ले आवे के। बात बाकी देखिए, हम लगभग 20 साल से गावत नहीं, लेकिन हम टूट गए रही जब केहू मदद ना करते रहे। तो ऐसे ही विजेंद्र तिवारी जी ऐसे बैठे रही एक बार, तो आज से 6 महीना पहले कहलन कि एगो ब्यास गाना गाओ ना। तो ऐसे ही हम एगो चैत के भिखारी ठाकुर के गाना रहे, गा देनी वो गाना रातों रात इतना वायरल भइल। ओकरा बाद हमार पब्लिक देखने के आशीर्वाद देवे लागल, और बाद तक ना जाने कितना मिलियन गए हमारे खुद याद नहीं, कितना मिलियन गए कोनो माने ओकर ओकरा बाद 100 गो वीडियो मिलियन क्रॉस बा, कोनो 2 मिलियन, कोनो 3 मिलियन, कोनो 4 मिलियन। आ लाइव अपना हारमोनिया पे गायकी करेले। तो इनका बारे में अब का कहेगा? मैंने अब उतने बता दे भोजपुरिया दर्शक से कि ना कोनो 10,000 वाला ट्रैक बनता, ना कोनो लाखों करोड़ रुपया के वीडियो बनता। ये मात्र माने का कह जाओ 0 रुपया में ये वीडियो बनता और लगातार वायरल होता। हम चाहब कि हमारा दर्शक के एक लाइन कोनो गाना गुनगुनते पर माटी के चीज जोन रवा गावे नहीं फेसबुक पे। देखिए, हम समाज के देखते हुए गाइला कि समाज में घड़ी का चलता, उहे उठा के गा दिला। अब करोड़ों लोग देख ले बलन। आज इस समाज में जो चलता तो चीज बस उहे परोस दिला। जैसे वो अब तो मिलियन बहुत बा, एक दूगो सुनाए तने कि हित मित छूट गईले, अरे बिगड़ल आदतिया, मोबाइल भइल बाए दादा जिंदगी के संगतिया। हो सब कुछ छूट जाता है कि मोबाइल केहू के नहीं छूटत। जी बिल्कुल। बहुत ये कहब कि देखिए, आज पब्लिक जितना भी प्यार आशीर्वाद देता, कब केकर समय आ जाई कोनो ठीक नहीं किया। पब्लिक जे बोलत रही कि ना हम गांदा गाइब तबे हम मार्केट में रहम, तो सबसे पहले तो उनका मुंह पर जोरदार तमाचा बाटे कि अच्छा चीज भी गा के लोग मार्केट में नाम कमा सकता। बिल्कुल साक्षी बा, हमारे पेज खोल के जाके देखी। इतना पब्लिक के प्यार हमको वो सोचला ही ना रही जिंदगी में। हम ये कहलन विजेंद्र बाबा कि तू कोशिश करो ना, खाली हम कोशिश करे लगनी। आज तो मैंने कोशिश करनी, फल के इंतजार ना करनी कि फल हमरा कब मिली, बाकी मिले लगल बहुत जल्दी। तो भोजपुरी के वो कलाकार से हम बता दी जो चोली घाघरा और अझुराइल बड़े ढोणी में
ई भोजपुरी के इतिहास ना हो। भोजपुरी के अगर इतिहास सुने के बाद, अगर भोजपुरी दर्शक के चैनल पर जो भी चैनल पर देख रहा बड़े हमरा, तो अगर भोजपुरी के चीज सुने के बाद, भोजपुरी कहाँ से पहचानल जाले, भोजपुरी कहाँ से जानल जाले, भोजपुरी की उत्पत्ति कहाँ बा, अगर जाने के बाद तो रोहित प्रधान ऑफिशियल पेज पे रह जाई और जाके तमाम वीडियो, जितना वीडियो बा हम चाहब कि एक बार जाकर वह सुनी। रोहित प्रधान के जितना भी गाना बा सुनम तो दिल में छेद हो जाए, ऐसा तीर लगी कि दिल में छेद हो जाई और तीर कबो निकल नहीं के सकत। का कहल चाहब वो दर्शक के, जौन दर्शक छोटा छोटा भोजपुरी के, जौन भोजपुरी के कलाकार नग्न कर रहल बा, वो चीज के लोग बढ़ावा दे रहल बा, ओ दर्शक खातिर का कहल चाहब। अब वो कहानी खत्म बा, वो कहानी खत्म बा, वो मन एकदम प्राण ले ले कि खत्म क के रहे के बा, खत्म हो रहल बा कि खत्म करे के बा। केहू के पैसा लगा के व्यूज मिलियन में जात रही, हमारे डालते मिलियन में लोग सुनेलन। आज रोहित डालत में मिलियन नहीं खे, ये आशीर्वाद बा, खुशी बा कि आज हमार भोजपुरी सुधर रहल बा। हमरा के सबसे पहले तो हमार छोट भाई बहुत कलाकार बा, लोग के हमरा के फोन करके कहले कि भैया रवा के बड़ी फॉलो करिला, तो आत्मा एकदम तृप्त हो जाला कि चलो भाई हमार कम से कम भोजपुरी सुधार रहल बा। भोजपुरी के कलाकार ना हुई हैं जौन कलाकार यहाँ के गीत सुन के और मने आशीर्वाद रुपया अपन कमेंट चाहे भैया से आशीर्वाद ना लेते हुए। का कहल चाहे विजेंद्र भैया रावा? हम कहल चाहते नहीं कि जातना भी जूनियर भाई हमने के गाना गावत लो, सबसे आग्रह बा, विनती बा, रिक्वेस्ट बा, निहोरा बा कि अभी रोहित प्रधान से सीखला के जरूरत बा। अगर 20 साल का अनुभव बा भाई के लगे और माता रानी का आशीर्वाद बा, भाई हमारा आगे बढ़त रहे। इनका आइडियल जमानी वो आगे बढ़ी, अपना समाज में सुधार करी। वो समाज के निगेटिविटी लेके अगर केहू चली, सोची कि समाज कहीं जाऊ हमारा हिट होके के बा, तो उनका जीवन में कहीं सफलता ना मिली। ये चीज के हमार चैलेंज बा, एकदम चैलेंज बा। हाँ, ये चीज के हमार चैलेंज बा। आई बात हमारा अपना मुंह से कहे के चाहिए, अपना मुंह से खुदे कहले है कि बहुत दिन से हम गावत रहनी है, आ भाई हमार संग ही अले, साथ ही अले, तो हम कहनी कि हमार दिल गवाही देता, हमार आत्मा गवाही देता। ऐसे जो हम एगो इनकर गीत वेब कंपनी से छूटा रहे कि दुआरा पर रुआ तैयार बा, 13-14 मिलियन ओकर व्यूज बा। मतलब उ जब से गाना छूटा रहे तब से लेके आज तक कोनो दिन अगर हम सुतिए गए लोग तो मिस में सुत गए लोग, लेकिन कोनो दिन ऐसा ना हो जाइए हम 2 बार इनकर गाना ना सुने स्टूडियो चलावला के बावजूद भी। इनकर हम फैन हैं शुरू से। ऐसे कहनी कि जब तहार गाना जब हमारा दिल में लागत अनु, तो हमारा पूरा आज ना तो काल पब्लिक प्यार देवे करी, जनता के बीच में 100% अच्छा लागी। हम चाहब कि एगो हमरा राउर गीत एगो हमरो पसंद आवेला। जब राम जी वनवास जाले आ जब भरत जी अपना माई से जब संवाद जौन बातचीत होला, उ चाहब कि एक बार एक लाइन हमारा दर्शक के सुना जरो, हमरा के भी सुना हो जाए कि जहिया से राम भैया अरे जंगलवा के गईले, अरे रोई रोई कहे भरत भारी दुख भइले, जहिया से राम भैया। और सबसे पहले तो रउआ के हम बहुत विशेष आभार प्रकट करते नहीं कि देखी आजकल बहुत सारा यूट्यूबर चाहे जे भी न्यूज़ बनावता जी, वो गंदा गंदा न्यूज़ की जाए भी गंदा उनकर वीडियो डालब, गंदा अश्लील गाना गोले बढ़न, तो उनके पक्ष से बोलब तो हमरो न्यूज़ वायरल हुई। जी जी। आप सबसे पहले आज हमरा के आइल बनी तो जाई माता रानी के आशीर्वाद रहुआ पर बनल रहोगे। नीमन के सपोर्ट में आज रहुआ खड़ा भइल बनी। अरे नीमन के सपोर्ट में तो लोग खड़ा होकर हम पहले कह दें तो तार लोग पाम ही छील देब, हम गलत अगर न्यूज ले ले। जैसे रावा के आगे बढ़ावाला विजेंद्र बाबा बड़े रावा सामने, और सही हमनी के भी आगे बढ़ावाला विजेंद्र बाबा हमनी के सामने बनी। आज अगर एह माइक पकड़े के अधिकार बा तो विजेंद्र बाबा के देन बा, इहे के अधिकार देले बनी कि तू इहे कर सकत रह। सही बात बाटे। और एगो चीज बा कि भोजपुरी में बहुत तमाम गीत बा रोहित प्रधान जी के, जौना के सुनब तो आँख में आंसू आ जाई। जौना तरीका के गीत रवा सुनल चाहब वो तरीका के गीत यहाँ के चैनल मिली, और जौन गीत मिली तो माटी के चीज मिली, जौना के इतिहास लोग आजकल के कलाकार भुला रहल बा, वो इतिहास यहाँ के पेज पर देखे के मिली। तो हम चाहब कि रवा सब जाई और वो पेज के फॉलो करी और ज़्यादा से ज़्यादा और ज़्यादा प्यार दी कि माने लाखों लाख व्यूज जाए। बिल्कुल बिल्कुल। देखिए हम जहाँ भी गलत होला वो जहाँ हम गाइला, एगो तो गाना ऐसा राते राते वायरल हो गई कि गर्दा कइल नीतीश चाचा, गर्दा कइल नारिन के बेपर्दा कइल हो, ए नीतीश चाचा कौन डालल ऐसन तू जरदा खइल नारिन
के बेपरादा कैला हो ना। हम कोनो पार्टी से बनी, जहाँ गलती लागेला ओजा हमार माने जहाँ गलती लागल तहाँ एगो गीत निकल जाला, संगीत निकल जाला। जहाँ ना पहुँचे रवि ओजा पहुँचे कवि। तो बस उहे चीज बा और उहे चीज के यहाँ के फॉलो करत आ रहल बनी। लेकिन आजकल के कवि अपन इतिहास भी भुला गए बड़े कि हमरा कहाँ पहुँचे के चाहिए। जहाँ पहुँचे के चाहिए ओजा ना पहुँच के बीच के रास्ता में जौन तिरछे राही काट के भागत रहनु उ लोग खातिर बहुत गलत जा रहल बा। तो हम ओहू आदमी खातिर कहब कि रबा सही चीज मार्केट में दी और सही चीज परोसी और सही चीज सुनी। जाते जाते हमारा दर्शक से का कहब? जाते जाते देखी, अगर हम गोड़ छू के अगर केहू के गोड़ लगले बनी तो उहे संस्कार होके के चाही सबसे जी। हम ही कहम। और जब कहत नहीं कि भोजपुरी के एगो बहुत बड़ बात कहत नहीं कि आज के जे भी स्टार कास्ट के बा, जी जी ई समझी कि ना हमारे पीछे बहुत पौधा तैयार बा, तो रउआ पहले ही फल देवे लगम बाउर बाउर, जी फलवा खाई तो वो बाउरे होई। वो बावरे हो जाए। गलती कहते नहीं। आ श्रोता के देखी कितना बहकावल जाला कि आप हमार भगवान हैं, रौरे जानता हैं, रौरे कुल हैं, माने अब उठाई निखन राखत कि हम मेरे रउआ का हैं, रवा कहाँ है? आप परोस दिया था का। उहे चीज परोसाता जौन चीज दर्शक के सुनला के बाद भी अगर कहीं आवत जात बा तुमका सुने में लाज लगी। उहे चीज गाना परोस छूटल बा, अजय चाचा लिखल बा, अजय सिंह जी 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 पर गाना हमार वायरल बा कि पहले हो खत गुड़ा अरे छुके पर नाम रहे, इतना तयावस खाए पिए के इंतजाम रहे, अब होता है लोटा टबाए, जमाना देखा है, जमाना देखो हितों के मिले छूछे चाहे। आजकल के जनरेशन में आज सामाजिक गीत है सब। आ जोन समाज में हो रहल बा उहे सब गीत सुने के मिली, जैसे अननिमन चीज सुने के मिली। तो हम चाहब कि एक बार जाकर बस सुनी, विशेष कुछ ना बताई हम। भोजपुरी के बेड़ा जे ई कहत रहे कि बे भरत शर्मा के सुनेला, गोपाल राय के सुनला, विष्णु ओझा के सुनला, मदन राय के सुनेला, तो हम गाय के व्यूज दिखा के प्रमाणित कर देनी कि ना के सुनेला के सुनेला। एगो भरत शर्मा जी को हम गीत सेम टू सेम आवाज में गा दिले रही। अभी लगभग वो हमारे रील पर 1.4 मिलियन लोग आशीर्वाद दिले बा। कमेंट पढ़ब तो 2800 में कमेंट बा वाह वाह। और बहुत आशीर्वाद मिलल बाटे। हम पहले ही दर्शक से बता दिल बने कि चाहे इंस्टाग्राम खोली चाहे फेसबुक खोली, चारों ओर धुआं धुआं गर्दा गर्दा मचा। आ जरूरी नहीं है कि हम आगे वाला के देखिए कि देखिए संगत से गुण होते है, संगत से गुण जात जी ना। जरूरी नहीं है कि नशेड़ी संग हम नशेड़िए बन जाए। हम चिकन ओकरा में से निमन चीज निकाला जाए। किशमिश लेके बैठे ला लोग ना बाबा, काजू की ओकरा के खाए के अपन दे बनाई। माने जो भी बाव में से निमन खिंचल जाए। जाते जाते हमारे दर्शक से का कहब? हम का कहे बढ़िया बढ़िया समाज सुधारे के हमनी के ठीका बाटे और ठीका लेके हमनी के बैठल बनी। बजरंग दल है। ई हनुमान जी के टीम है, हमार बड़े बड़े भाई, तो ये पूरा सहभागिता निभावते बड़े, इतना सुंदर कलाकार बड़े। आ जितना भी जूनियर कलाकार वालो वो लोग के सिखाला के जरूरत बा, प्लस में सीनियर कलाकार के तनी बोले सीखे के बा। कि कुछ लोग के हम इंटरव्यू में ही देखनी है, सीनियर आर्टिस्ट जोन के अपना भोजपुरी में स्टार के नाम से जानल जाला लो, कि कुछ इंटरव्यू वाला पूछत रहे कि क्या अपने माँ का सपना पूरा करोगे कि नहीं, तो एकदम 200%। लगातार तीर के करा के मारते नहीं, खुल के बता ना दी। खुल के बता दी कि तीर मारत के करा के बने। हम काहे केहू के नाम लेवे जाई, हम खुद सुपर स्टार हैं, हम कौनो जाने के नाम थोड़ी लेब। बाकी सीखे खातिर कि तू सीख, हमार बतियो सुन के तू सीख कि का बोले के चाही, कैसे बोले के चाही, तू केकर सपना पूरा करब। तो 200% खाली भोजपुरी में 200% होला, 100% में होला कोनो चीज जी। आगे 200% कहाँ से सुन ले बड़ा भाई? कौन स्कूल में पढ़ले बड़ा? आगे लंदन गई रहा पढ़े ना, तो कहबो कर ले कि हम ज्यादा पढ़ल लिखल ना। सीख, रोहित प्रधान से सीख। हम कहत नहीं तरह सीखे के बा, निमन चीज मार्केट में परोसे के बा। महंगा वीडियो बना के 10 गो 20 गो गमछी हिलवा दल है तरिया 50 गो का, तो बहुत महंगा वीडियो बनल बनी, फलनिया हीरोइन के रख दिल बनी, चिलोइन हमनी के जीरो तो लेके आओ तो ऐसे संग जाना के नाम सुनला के बाद भी घृणा हमनी के जीरो समझे नहीं जाए। जान तर का समझे नहीं जाए हो, ब्यास जन जन हमारे के देखा तरह जीरो, छोटे के छोट साइज के अंडा समझे नहीं गया। सीखे के बा रोहित प्रधान से तारा सीख। रावा देखत नहीं शताक्षी न्यूज और हम मौजूद रही हैं संगम स्टूडियो बक्सर में। फिर ऐसन के वीडियो ऐसन के एपिसोड के साथ मिलब, तब तक खातिर धन्यवाद। कैमरामैन मनीष के साथ।